जय जोहार संगवारी हो। तो कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया हो संगवारी हो। अउ आज आप मन के बहुत डिमांड में मैं लाया हूँ संगवारी हो आप मन के लिए ब्लाउज कलेक्शन, ब्लाउज के वीडियो, रेडीमेड ब्लाउज के वीडियो। तो चलो ज़्यादा देर ना करते हुए मैं हा ब्लाउज मन ला दिखाता हूँ अउ एकर रेट ला भी बता देता हूँ संगवारी हो। सब ह 300 के अंदर ही आने वाला है, कोनो 200 पड़ही, कोनो 250 पड़ही, अउ बहुत कम है जेन ह 300 पड़ही, ऐसे टाइप से हवय। अउ ये ला ना मैं आप मन फोटो खींच के मोला व्हाट्सएप में पूछू ना, तहन एकर रेट ला मैं बता दूँ आप मन ला। तो चलो, सबसे पहला ये वाला ब्लाउज है संगवारी हो, जेन बहुत ज़्यादा खूबसूरत है, वेलवेट ब्लाउज में आने वाला है बे, अउ एकर प्रिंट कुछ ऐसे है बे, तो देख सकत हो। अउ ब्लाउज मन के फुल स्टॉक है संगवारी हो, तो टेंशन वाली बात नहीं है। लेकिन आप मन ला पसंद आवत होही तो जल्दी से बुक कर लू, काबर कि ये सस्ता सस्ता हरे, तो फटाफट कोई भी बुक कर ले। तो ये सामने में आही संगवारी हो, वी नेक में देख सकत हो, अउ ये स्लीवलेस हरे, लेकिन एकर अंदर में ना एकर स्लीव दे रहिथे, एदे अस्तीन हा, एदे देख सकत हो। अउ जेला स्लीवलेस पहिने के मन हे तेन अइसने भी पहिन सकत हो। अउ पीछे कुछ ऐसे हेबे डोरी के साथ। अब एकर कलर ला आप मन ला मैं हा दिखा देत हूँ। तो एकर कलर में ये गुलाबी कलर आने वाला है संगवारी हो, देख सकत हो। अउ सेम हेबे एकर आगे पीछे के सब डिजाइन मन हा, अउ सब में अस्तीन अंदर में मिल जाही आप मन ला। ओकर बाद एमा काला कलर भी मिल जाही, जेन बहुत खूबसूरत है, देख सकत हो। फिर मिल जाही आप मन ला यहीच में कत्था कलर। नेक्स्ट प्रिंट में आथन संगवारी हो, जेन बहुत ज़्यादा खूबसूरत होने वाला है, एकदम यूनिक होने वाला है। तो देख सकत हो ये एकर प्रिंट ला, जेन बहुत खूबसूरत हेबे। अउ ये कर ना जेन कपड़ा है ना, तेन बहुत अलग हेबे, एकदम अच्छा हेबे। अउ एमा ना पूरा ब्लाउज भर स्टोन लगे हुए है, देख सकत हो। अउ एकर पीछे कुछ ऐसे है, ए, चुप, चुप, चुप। एकर पीछे कुछ ऐसे है, देख सकत हो। अउ एकर आगे भी वी नेक संगवारी हो, अउ एमा भी अस्तीन आही। तो देख सकत हो कितना सुंदर लगने वाला है पहने के बाद। मैं कुछ ऐसे करके दिखावत हूँ, तो आप मन ला अच्छा से आइडिया होही। नोनी रोवत है, थोड़ा सा इग्नोर करो, ठीक है। ओकर बाद यहीच में एक अउ प्रिंट आने वाला है संगवारी हो। संगवारी हो, जेन जेन ला दिखावत हूँ वही वही कलर हरे। ओकर पीछे में अउ स्टॉक मिल जाही, जैसे एक सफेद कलर है ना, तो सफेद सफेद बहुत सारा मिल जाही, एमा अउ कलर नहीं मिला ऐसे है। अउ जितना कलर मिलही तेला मैं दिखावत हूँ। तो ये देख सकत हो सफेद कलर में कुछ इस प्रकार से आने वाला है। एकर पीछे भी सेम हेबे, अउ एमा भी पूरा स्टोन लगे हुए संगवारी हो। जेन पहला डिजाइन दिखाए हूँ ओकरे ये डिजाइन हरे। ओकर बाद ये ब्लाउज आने वाला है ग्रे कलर में, जेन वाकई बहुत ज़्यादा खूबसूरत है। अउ ओकर जेन कपड़ा है ना, तेन सॉफ्ट है, मस्त हेबे। अउ कफ वाला ब्लाउज हरे, देख सकत हो। तो ये नेक्स्ट, ओकर बाद यहीच में एक कलर मिल जाही संगवारी हो, देख सकत हो, गुलाबी कलर, जेन वाकई में बहुत ज़्यादा खूबसूरत है, देख सकत हो, ऐसे लगही पहने के बाद। ओकर बाद नेक्स्ट डिजाइन ये है संगवारी हो, जेन आने वाला है हरा कलर में, जैसे वीडियो में दिखत है सेम टू सेम हेबे, अउ जेन हा बहुत ज़्यादा खूबसूरत लगत है। सच में ये प्रिंट मन ना बहुत ज़्यादा यूनिक है, सब साड़ी में चलने वाला है संगवारी हो। अउ जेन एकर कपड़ा है ना, एकदम मस्त सॉफ्ट है, एकदम घटिया वाला कपड़ा नो है, अच्छा वाला कपड़ा हरे। तो ये कुछ ऐसे हेबे, देख सकत हो। तो संगवारी हो, ओकर बाद आथन स्ट्रेचेबल ब्लाउज में, जेकर बहुत ज़्यादा डिमांड हेबे। तो एकर में हा साइज के साथ साथ एकर प्राइस ला भी बता दूँ। प्राइस कितना है एकर? 200, 180, 150 तक के हरे। हाँ, एकर साइज का हरे? तो संगवारी हो, नेक्स्ट ब्लाउज ये हेबे, जेन ह एकदम सुंदर से क्रश कपड़ा में आने वाला है, अउ ये बहुत ज़्यादा स्ट्रेचेबल है, देख सकत हो, ये देख सकत हो, इतना स्ट्रेच करथे है। अउ ना ये हरे एक्सेल साइज, देख सकत हो, ये है ना एम, एल, एकर मन के भी आ जाही, अउ एक्सेल में तो आहिच, काबर के एकर डिजाइन, एकर साइज ही हरे। तो ये कुछ इस प्रकार से है, छोटे अस्तीन में आने वाला है, देख सकत हो, अउ फुल स्ट्रेचेबल है संगवारी हो। अब एकर में आप मन ला कलर ला दिखा देत हूँ। एकर कलर में ये देख सकत हो, प्याजी कलर आही संगवारी हो, जेन कुछ इस प्रकार से दिखही पहने के बाद। ओकर बाद ये कत्था कलर में देख सकत हो, फिर हेबे गुलाबी कलर में, ये ग्रे, ओकर बाद आ जाही ये देख सकत हो ग्रे कलर में। तो जल्दी जल्दी से बुक करा संगवारी हो। ओकर बाद देख सकत हो संगवारी हो, ये अलग डिजाइन में स्ट्रेचेबल ब्लाउज आ जाही। अउ ये ना 3/4 स्लीव्स हरे, देख सकत हो, एकर साइज है ना मीडियम हेबे, यहाँ पे आही, ये देख सकत हो, जेन छोटे रहिथे ओकर से थोड़ा से बड़े। अउ ये बहुत ज़्यादा एकर डिजाइन सुंदर है, अउ पीछे से कुछ ऐसे हेबे, देख सकत हो। अउ ना एकर कलर में आही ये वाला कलर, जेन हेबे कत्था कलर, ये देख सकत हो। अउ ये सब एक्सेल साइज हरे संगवारी हो। तो ना ये ह ना जेन पतली ओकरो मन के म आ जाही, अउ जेन एक्सेल से थोड़ा से डबल एक्सेल हे ना ओकरो मन के म आ जाही थोड़ा, काबर के स्ट्रेचेबल हे तेकर नाम से। तो चलो नेक्स्ट ब्लाउज में आथन। अउ इच में एक ठो ये कलर हे संगवारी हो, देख सकत हो, ये आप मन ला कैमरा में पता चल जावत होही। ये कलर ह कुछ इस प्रकार से हे। अउ ये भी ना ओकरे ही हरे, ये फ्रंट हरे। ओकर बाद ये स्ट्रेचेबल में एक अउ आ जाही संगवारी हो, देख सकत हो, जेन हा थोड़ा से पफी स्लीव्स में हे, फुग्गा आस्तीन में, देख सकत हो। अउ एकर भी साइज ह डबल एक्सेल हरे, डबल एक्सेल। तो ये मोटी मन के में भी आ जाही, देख सकत हो, स्ट्रेच करके दिखावत हव एला। ये देखो, इतना हेवय। अउ ओकरे ही ये कलर हे संगवारी हो, देख सकत हो, जेन फर्स्ट में दिखाए रहेंव तेकर हे। काला कलर में देख सकत हो, कुछ इस प्रकार से आने वाला हे ब्लाउज। ये प्योर काला कलर हरे, थोड़े से अलग दिखत होही वीडियो में, तो कुछ इस प्रकार के दिखही संगवारी हो पहिने के बाद। तो एकर मन के रेट ना बहुत अच्छा हे, 200, 220 ऐसे कुछ हेवय, 180 ऐसे कुछ कुछ। तो आप मन ह ना जब स्क्रीनशॉट मार के भेजहू ना, तो एकर प्राइस ला मैं बताहूँ आप मन ला। ओकर बाद नेक्स्ट वैरायटी में कुछ इस प्रकार के ब्लाउज आही संगवारी हो, जेला मैं आप मन ला खोल के दिखावत हूँ। अउ ना ये पहिने के बाद कुछ ऐसे लगही। तो देख सकत हो संगवारी हो, कुछ इस प्रकार के एकर प्रिंट हवय, जेन बहुत ज्यादा खूबसूरत हे। अउ जेन एकर अस्तीन दे हे ना, वो ह ना ऑर्गेंजा कपड़ा में हवय। तो ये ना पहिने के बाद कुछ ऐसे लगही। अउ एकर जेन साइज हे, ओला भी मैं ह आप मन ला बता देता हूँ। फुल स्ट्रेचेबल हे, देख सकत हो। तो संगवारी हो, ये ह फ्री साइज में आही, जेन ह पतली मोटी सबके में लग जाही। अब एकर प्रिंट ला दिखावत हूँ आप मन ला। तो एकर प्रिंट कुछ ऐसे संगवारी हो, दूसरा प्रिंट हे दे, जेन वाकई में बहुत ज्यादा खूबसूरत हे अउ पहिने के बाद ऐसे लगही। नेक्स्ट प्रिंट ये वाला हे संगवारी हो, जेला मैं आप मन ला खोल के दिखावत हूँ। कुछ यूनिक हे प्रिंट ह, तो आप मन ला खोल के दिखा देता हूँ, तो ज्यादा अच्छा से समझ में आही। ये देख सकत हो, कितना ज्यादा जबरदस्त दिखत हे। एला ना कोई भी प्लेन साड़ी में पहिनो ना, तो बहुत ज्यादा अच्छा लगही, एकदम ना डिजाइनर लुक आही संगवारी हो, देख सकत हो। फिर आथन एकरे ही नेक्स्ट वैरायटी में, जेन कुछ इस प्रकार से आने वाला हे। अउ ये पहिने के बाद कुछ ऐसे लगही संगवारी हो। ओकर बाद ये एक चुनरी प्रिंट हेवय, जेकर कपड़ा भी स्ट्रेचेबल हे, देख सकत हो। अउ एकर अस्तीन ह 3/4 स्लीव्स में हेवय, देख सकत हो, ये दे कितना जबरदस्त दिखत हे। अउ एकर जेन साइज हे तेन ह एक्सेल फ्री साइज हरे, देख सकत हो, कुछ अतना स्ट्रेच करही ये ह। नेक्स्ट प्रिंट ये वाला आने वाला हे संगवारी हो, जेमा ना सामने में डिजाइन दे हे, देख सकत हो हल्का से। अउ एकर जेन अस्तीन हे तेन ह हाफ हेवय। अउ संगवारी हो, अभी मैं जस्ट लाइव वीडियो बंद करे हव ना, ओमे आप मन ह देख लू। अउ ये देख सकत हो, डिटेल में ओमा अउ दिखाहूँ मैं ह। दे। नेक्स्ट वैरायटी में आथन संगवारी हो, तो ये ह कुछ इस प्रकार से देख सकत हो, जेन एकर डिजाइन हे ना, तेन ह उभरे उभरे हेवय। ये वेलवेट नो हे, अउ ये भी वाकई में बहुत ज्यादा खूबसूरत हेवय, अउ ये भी फ्री साइज में आने वाला हेवय। अउ एकरे ही दूसरा डिजाइन हे, देख सकत हो, जेन कुछ ऐसे हेवय, अउ एकर जेन अस्तीन हे, तेन भी ह 3/4 स्लीव्स में आने वाला हे। कलर ह आप मन ल जैसे वीडियो में दिखत हे, सेम टू सेम हे। देख सकत हो संगवारी हो, ओकरे ही काला में दूसरा डिजाइन में आने वाला हे। अउ ये हरे एल साइज, जेन पहिने के बाद कुछ ऐसे लगही। नेक्स्ट डिजाइन ये संगवारी हो, जेन काई कलर में आप मन ल दिखत होही, ये भी ह बहुत ज्यादा अच्छा हे एकर डिजाइन ह। अउ एकर जेन कपड़ा हे ना, तेन एकदम फुल स्ट्रेचेबल हरे। अउ ये भी संगवारी हो फ्री साइज हरे, देख सकत हो एकर तनत कतना हे तेन ला। तोर पूरा याद हे ना रेट मन ह? नेक्स्ट कलर ये हे संगवारी हो, जेन ह आने वाला हे कत्था कलर में। अउ एकर जेन साइज हे वो ह एक्सेल हे, फ्री साइज हेवय। तो आप मन ह जल्दी जल्दी से बुक करा। अउ वही में एक लाल कलर में संगवारी हो देख सकत ह। हाँ, तो संगवारी हो, आज के वीडियो कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू। और जेन ला भी लेना होही ना, वो दो ठोक लेहू तो ज़्यादा आप मन ला प्रॉफिट मिलही ओमे। और वो एक ठो लेहू ना तो डिलीवरी चार्ज लग जाही, और दो ठो लेहू ना तो फ्री शिपिंग के साथ ये आप मन के घर तक पहुँच जाही। तो जल्दी जल्दी ऑर्डर करो दिए हुए नंबर में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।